बहुत काले अइबा ए मुनवा के पापा। यही बतिया के फागुन में गावल गइल बा कि फागुन में फरका जनिसु तावे बबुआ के पापा। तो सब लोग आइल तू आव हे बबुआ के पापा। यही लइके सारा भक्त लहले ओ बाबा गणेश के बुलौले जगर 3.5 हाथ के सूढ़ बा सुपा जी से कान बा बड़का पेट बा। बहुत कहले कि बाबा चले के फर्स्ट में कि हे गाजानंद जी रौरा बुझता नी मन के भावना। आसन सजवनी कोइनी रौरेला कुछ के बिछवना। बोली कहिया आए हमारा अंगना हे गौरी के क्या बात है बाबा। बोली कहिया आए हमारा अंगना बाबा लाबो बाबा बाबा। क्या बात है बोली कहिया आए हमारा अनगिनत रुपया हमारा राजू मिश्रा जी हजारों हजार के पुरस्कार धनी राजा बन के राज करी दिन दोनों रात गुना हो खे मनोबल बढ़ौनी न जी। और चली जन बबुआ के हमनी के 27 माइल में सब बबुआ के बड़का पापा जी हजारों हजार के पुरस्कार दहनी गोल लातिन प्रणाम करते दिन दोनों रात गुना हो। हमार भैया भी अनगिनत रुपया दहनी इहो के गोल लगतनी खुश रह के भगवान से प्रार्थना रही। बहुत कहले के बाबा बोली कही आए हमारा अंगना ए गौरी के ललना। सुन ले बनी बाबा कि मंगल के दाता रौरा अरे जग में कहाइले। मंगल के दाता रौरा जग में कहाइले। मंगल के दाता रौरा जग में कहाइले। आज सब देवी देवता से पहिले पूजाइले। लागो मंगल के दाता रौरा जग में कहाइले सब देवी देवता से पहिले पूजाइले। परिक्रमा करे लगले दोनों भाई में लगल हाराबाजी। तो कार्तिक जी पूरा आकाश पताल बांधे लगले लेकिन गणेश जी सोचले रे भाई दुनिया में माई बाप से बड़ा केहू होइए नहीं खे। ऐसे माई बाप के धरती आसमान समझ के बड़का देवता समझ के 5 बेर घूम के माता पिता के गोड़ लगल हले सारा दुनिया में अगुवान हो गईले। ये दुनिया में माई बाप से बड़ा केहू होइए नहीं खे। अगर केहू हीरो बा दुनिया में तो माई बाप से बड़ा हीरो केहू होइए नहीं खे। ऐसे माई बाप के रौरा सेवा करी दुनिया के जितना देवता बड़े और सहयोग करी हैं। भक्त कहले के बाबा कि मंगल के दाता रौरा अरे जग में कहाइले। सब देवी देवता से पहिले पूजाइले। रौरा से कुछ मंगल ना रही है बाबा कि अन्न धन नइखी मांगत रौरा से सोनवा के गहना। अन्न धन नइखी मांगत रौरा से सोनवा के गहना। अन्न धन नइखी मांगत रौरा से सोनवा के गहना। अन्न धन नइखी मांगत रौरा से सोनवा। बोली कहिया आए हमारा अंगना ए गौरी के ललना। अपन बता